कि भले कम कमाए बाकी बेरोजगार ना मिले। बेरोजगार लोग नहीं, आप लोग रोजी रोज वाले हैं, बोलूँ तो खास करके नहीं, मतलब ऐसे बोल रही हूँ ना मिले। बेरोजगार बानी हमने मनरेगा पर जिया तनी का हम बनाओ तनी की तहरा आर्मी मैन मिलू। अच्छा, ये अपन हथियार मुरचाई लेके 6-6 महीना पर छुट्टी मिले की तरह से खूब प्रेम करो। बेरोजगार हमनी के गायक बनी जा तो बेरोजगारे नु बनी जा। जब तक श्रोता प्रेम दुलार दे तड़न नरेंद्र चाचा लेखा हमनी के गार्जियन बोलावो तनी तो हमनी के कुछ कार्यक्रम हो जाता ना तो निशा हम तो बेरोजगारे बनी। एगो औरत कहे तनी नीमन नीमन कि सैया बाड़े फौजी देवरा, सैया बाड़े फौजी देवरा, आर्मी के जवान हो कि ननदी हमरो दिल के बाड़ी, दिल के धनवान हो कि ननदी हमरो दिल के बाड़ी, बड़ी धनवान हो कि ननदी हमरा। दो आदमी है ना, सैया नहीं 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 नहीं, सैया हमर फौजी देवरा, सैया हमर फौजी देवरा, बारे जवान हो कि ननदी हमरा दिल के बाड़ी, बड़ी धाना। क्या अरे फील कर लो, फौजी ना है मन मौजी हो। हाँ तो फौजी मन फौजी मौजी, तो रू मिली फौजी मन मौजी होता हमारे है। पापा के साथ चल जाओ फौजी बड़े हमार चचो कि सैया बारे फौजी देवरा, सैया बारे फौजी देवरा, बारे जवान हो कि ननदी हमरा दिल के बाड़ी, बड़ी धनवान हो कि ननदी हमरा दिल के बाड़ी, बड़ी धनवान हो कि ननदी हमरा दिल के बाड़ी। जब जब तहार पियावा फौजी मिली है हाँ वो बॉर्डर पर रह के हाँ, तहरा से बात कोई चाहिए आई लव तू सोल्जर। इहे ननदी से कहबू का कि दिन भर में 4 हाली देवे पड़ेला सखी होए के रे तप फौजी बलमुआ हमरो फौजी बलमुआ चुमा मांगो सही करने तप फौजी बलमुआ चुमा चुमा मांगो सही करने तप फौजी बलमुआ। अभी कुछ दिन पहले हमारे और अदिति के प्रोग्राम में मसरख पूरा फौजी के गाँव रहे। सही बात है। वो एगो फौजी भाई के गीत बड़ा पसंद पड़ल बा नयका हम गावत तनी जवन शिकारी बाबा से दुखित ना होइनी वो गीत सुने ले लिखे ले जवन बहुत लोग ना लिख पावे। सही बात प्रोफेसर हवन जेकर 2 लाख महीना बा अपन मनोरंजन खातिर गीत लिखे ले। अभी राजन जी गौरांगी जी गीत निशा गौले बड़ू नो कि तू तो दुनिया के मेला में अकेला हो अचके कौनो खेला हो जाए। ये सब हमारे गुरु जी के लिखल है। हम गुटुर गुट फैन मेजर बा बड़ाई करत दिया कहत दिया बॉर्डर पर के सैया मिलल, बॉर्डर पर के सैया मिलल, अरे हो बबूल बूल है आहे मिलले मले तरी सैया। हम गावत तनी सुन लो दारू पी के फूल है आहे मिलले मले तरी सैया, दारू पी के फूल है आहे मिलले मले तरी सैया। दारू काहे पियला बर्फ में नौकरी करे के बा तनी मनी घोड़ा छाप ना मरी है ओल्ड मंक ना मरी है तो ड्यूटी होई कैसे। जितेंद्र के भतीजा काम करे ले आर्मी ला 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 ले आखी सखी बोली बड़ी ताई अनिसा के पियावा से जवाला भाई तुम्हें करावे ले तराई भावरा लेखा चूसेला अरे जवनिया के फूल है आहे। अरे कुछ लागल बा मिलल मले तरी सैया, मिलल मले तरी सैया, दारू पी के फूल है आहे मिलल मले तरी सैया।
दर्दी पेटी को से पिया के डरे से देखी लगी हो मोह से बाकी कतनो गलती करे ले शिकारी जी हो गोलुए सातो निशा जी के जन्म कबूल है आहे कबूल है मिलले मल तरी सैया मिलले मल तरी सैया आ दारू पी के फूल है लेकिन जब तुम मंच पर नहीं रहती हो कितना भी अदिति रहती है मैं तुम्हें सपना में पाता हूँ अरे आपको देखकर सीटी क्यों मारते हैं आज वो बाकी सपना में देखनी निशा तो मन गइल की तहरा से मजाक करी अच्छा ये हमार छोट भाई है एगो भोजपुरी में बाकी तो बड़े भाई वालों सपना देखनी एक दिन तहर गलती पकड़नी पूछा का यस बताइए ना क्या तू पूछा दीदी का का कैसे लाइन मारेलू मजनुआ मन सोख के कैसे लाइन मारेलू मजनुआ मन सोख के आई है बेडरूम में बोलावेलू तू दिन हाली खोख के बेडरूम में बोलावेलू आ तोर बलमुआ जाने ले का हो उत्तर प्रदेश के बुलडोजर बाबा हो बुलडोजर यस जवानी के रौद देवेला बुलडोजर यस गाना हो बहुत अच्छा है बुलडोजर यस जवानी के रौद देवेला खेत कोड़े लात अखिया दोनों मुद देवेला अरे कमी का बा सुंदर बा लाम लहकार बा निशा घमंड से कहेली रखल पीलावा बानी चिकन चाकन चोख के रखल पीलावा बानी चिकन चाकन अरे बेडरूम में बोलावेलू तू दिन हाली खोख तो पूछो करिए शिकारी बाबा विप्र देवता पूछो करिए शिकारी बाबा विप्र देवता काहे तो देले गोलुए के बानी हम लभ के देवता देले गोलुए के बानी अब एने ऐने गोलू राजा बड़े निशा सोच में पड़ल बड़ी सोच में नहीं की पड़ल दिल ले भी दे तोरा चुइए बाजो खके दिल ले भी दे तोरा चुइए बाजो खके रहरी में बोलावे लूटू दिन हाली जय हो ऐसे तो पहली बार सुनी होगी पत्नी बुला रही है ऐसे तो अधिकतर पति ही बुलाता है अब गीत पे